दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। हलूं था अॼु हिकु ज़बरदस्त बहितरीन अपडेट जी तरफ़। जी हाँ दोस्तों, अॼु अपडेट तव्हांखे ॾींदासीं सोप सीरियल वेरन जी बस्ती ड्रामे ते। जी हाँ दोस्तों, वेरन जी बस्ती हिकु बहितरीनु जेको सोप सीरियल हली रहियो आहे दोस्तों। इन में काफ़ी ग़लतियूं बि थियूं आहिनि। जेको लेटेस्ट एपिसोड हलिया हाणे, जंहिंमें तव्हां ॾिठो त साईं भानो जो पीउ बंदूक खणी करे नरोद खे गुलंदो पियो वठे। इहो पोइ केसनि में तव्हां ॾिठो जेको उहो भानो जो पीउ जेको पाण नरोद खे पहिरियों ॻोल्हे पंहिंजी धीउ सां शादी कराइणु चाहे पियो, हाणे वरी उनखे गैरत मथे ते चढ़ी वई आहे, त हाणे वरी उनखे गुस्सो अची वियो आहे। हाणे इहा हिकु राइटर जी ऐं डायरेक्टर जी बि ग़लती आहे। डायरेक्टर जी ग़लती त न, राइटर जी आहे जंहिं अहिड़ी कहाणी लिखी आहे। हिते थोरी ग़लती थी आहे राइटर खां, त या त अहिड़ी कहाणी शुरू में न लिखी आहे, जे लिखियऊं त पोइ हाणे इहो पंहिंजी भानो सां हुनजी शादी कराया, इन खे वरी गुस्सो ऐं गैरत करणु चढ़ी वई। यानी हिकिड़ी कहाणी खे नओं रुख ॾियण जे लाइ हिते थोरी चेंजिंग कई वई आहे। पर हाणे ड्रामो ज़बरदस्त थियण वारो आहे, मज़ो करण वारो आहे। अॻिते जेका हाणे एपिसोड ईंदा सनसनीखेज़ दिलचस्प ऐं बहितरीनु थियण वारा आहिनि वेरन जी बस्ती जा। असां तनक़ीद नथा कयूं, लेकिन असां हिकिड़ी ग़लती नोट करायूं था पिया। ग़लती त ग़लती हूंदी आहे न। ऐं दोस्तों असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं तव्हां सां नेक्स्ट वीडियो में। इन ॻाल्हि ते कमेंट ज़रूरु कजो जेका असां ॻाल्हि नोट कईसीं, तव्हां बि इहा ॻाल्हि नोट कई हुई या न।